हे राम, बणा दे सारे काम मेरे भी भाई, देखण आळा के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा, भली करेगा वो भी अपने लिए करेगा। तो भाई थारी लाडली बाहण सुमन आ गई है फेर एक और नई वीडियो लेके। इब न्यू मत कहो कि जाटां के रिश्ते नहीं होते, जाटां के रिश्ते तो हो ज्या, पर जाटां की थोड़ी सी शर्त हाई लेवल की होवे है। न्यू कहेंगे छोरी देख ली, खानदान ऊंचा सै, फेर के कहेंगे, खानदान ने के चाटै, किल्ले पूछ ले कितने हैं। इब किल्ले भी पूछ लेंगे our new पूछ लिए ट्रैक्टर कुण सा ले रहा, फोर्ड ले रहा है या जॉन डियर ले रहा है। पहले ट्रैक्टर की तसल्ली कर लिए, किल्ले की तसल्ली कर लिए, खानदान जिसा रहेगा रह जाएगा, पर ले ये सारी चीज होणी चाहिए। अर ज्यूं काम चाल्या नी, ज्यूं रिश्ता होया नी, सारे रिश्तेदार कट्ठे हो जाएंगे, बुआ, बाण, काकी, ताई, मामी, फूफी। अरे मैं तो तेरा विधायक की छोरी गेल्या करवांती, हे मेरी नणद के छोरे की बहू की बाण थी, ओहो बुआ के कहेगी, ओहो मेरी तो जिठानी की पोती थी। सारे खड़े हो जा, फेर तो इतनी छोरी आ जा पूरे गाम ने ब्याह ले। नहीं तो पहले उनकी आंख फूट रही थी, उनने नहीं दिखा था क्यूकर हांडा था बेचारा, पां का पां बढ़ाता। फेर वह सारे रिश्तेदार कट्ठे हो जाओ को इतना नहीं होगा, इतना जात नहीं पूछेंगे, होए पाछा तै न्यू सोच लो छोरियां की बौछार कर देंगे। म्हारे भी छोरी थी, फलाने का भी छोरी थी, उड़े तो मैं करवा देती, उड़े तो मैं करवा देती, करवानता कोई नहीं। फेर भी अगर छोरा चाहवे ना तो उनकी इसी तीसी कर दे। जब वह कह देगा कि ले आओ ना एक आध दिन मेरे यार दोस्तां का करवा दो, फेर उनकी ब्याह बोल जा, फेर वह कहेंगे इनकी नहीं रंती, चाहता करवा दो, नहीं तो फेर डूंडी क्यों पीटो हो, हम नू करवा दे, नू करवा देते। होए पाछे भाई मैं तो इतने लूंगी, चावल मराई मैं इतने लूंगी, किते बुआ, किते बाण, किते फलानी, किते धकड़ी। भाभी भी नू कहेगी थापे लवाई इतने लूंगी। जब तक छोरा बेचारा पां का पां बढ़ाता हांडा था तो किसे ने नहीं दिखा था, और जब उसका किते माथा चावल धरण की आस जागगी, सब खड़े होगे। जणु तो इतने रिश्तेदार हैं इनका, तो इतनी घमचोल माच री है, अक मतलब दूसरे आदमी की जरूरत है कोन्या। इस तरिया आवेंगे और फेर भाई आया मिठाई बनवा लिए, इतने आदमी चालेंगे, इतना फलाना करेंगे, तो सारा का सारा सेटअप 10 दिन भीतर कर देंगे। इतने पां ठा ठा का आवेंगे, चाहे उनने कितनी दूर ताना पड़ो। आगले का ब्याह बगाड़न खातर बीच में कूदेंगे, न्यू नी न्यू कर ले, आगला आदमी क्यूकरा करता हो। लेकिन भाई बात है, जाट अपनी छोड़ दे तो फिर उन्हें जाट कौन कहवे? कि कमाण आला तो आठ और खाण आले 60, और फिर भी कह दे हैं हम जाट। वो काम हो रहा है कि कमाण आले तो बेचारे आठ सै, खाण आले 60 हो जावे हैं। कोई कुछ खाओगा और कोई कुछ खाओगा और कोई कुछ बनवाओगा, फिर हो जा, फिर कोई न कोई रुस्से बैठा रहेगा, फिर उन्हें मनांदे फिरो, इतने बेचारे का ब्याह नहीं हो लेगा ना, इतने तो रोज घर में सांग बंधे रहेंगे। आज वो रुस के बैठ गया, आज फलाना न्यू को, आज इस चीज में बदलाव कर दे, आज इस चीज में बदलाव कर दे। फिर न्यू कह देंगे आसपास के भी, ब्याह के है, इनका तो सांग हो गया, और जाट तो अड़ियल हो। भाई जाट अड़ियल नहीं होते, जबान के पक्के हुए हैं। एक बार जय ना कह दी तो चाहे सारा गाम कट्ठा हो ले, हाँ नहीं कर सकता। और जिस खातर हाँ कर दी, फिर तो चाहे स्यामी मौत भी आ जाना, जब भी पाछा नहीं हटेगा। ये हो हैं जाट। जाटां ने देख के तो सब जलें और जाट बनना भी सब चाहें, देख के भी राजी नहीं। ये हो हैं जाट। जाट रिश्ते रास्ते अपनी मर्जी ते चलाया करें, किसी के दबाव में आके नहीं चलाया करते। और भाई जाट जड़ा खड़ा हो गया ना किसी खातर, तै न्यू सोच लो पूरे इरादे तै खड़ा होगा, ना किसी ने धोखा देवेगा जाट। जाट का साथ तो सब चाहवे हैं, और जाट का साथ तो ऐसा मिल जाया करे जिससे कि गर्मी में बारिश आया करे। आई बात समझ में? जाट की यारी और शेर की सवारी सबके बस की बात कोन्या। आई बात समझ में? न्यू मत सोच्या करो कि जाटां के रिश्ते होंदे कोनी। जाटां का तो वो रुतबा है कि जाटां की तरिया एक ब्याह भी नहीं कर सकते तम। जाट इतना पैसा लाण की हिम्मत राखे हैं। जाटां का जिसने ब्याह देख लिया ना, और जिसने जाट के ठाट बाट देख लिए, उस सात पीढ़ी भी उतना पैसा नहीं कमा सकता। इसे हो हैं जाट। जाट की गेल्या अगर कंधे तै कंधा मिला के चालण की तम न्यू सोचोगे ना कि मतलब जाट की यारी ने तो दुनिया तरसे, और जाट जित यारी ला ले तो न्यू सोच लो मींह सा बरसेगा। तो भाई जाटां के रिश्ते होते नहीं, कमी आ रही है लिंगानुपात तै, और लेवल में कमी नहीं है। जाट तो जाट होवे हैं, और जाट के ठाट रुतबा भी वो ए है, लेवल भी वो ए है, बस लिंगानुपात की कमी आ रही है या इसकी वजह तै रिश्त्यां में दिक्कत आ रही है कि रिश्ते नहीं हो पाते। कुछ छोरियां की डिमांड ज़्यादा बढ़ रही है और कुछ छोरियां की भी डिमांड ज़्यादा बढ़ रही है। शौक ज़्यादा पाल लिए। दूसरी बात, इब छोरी काम करके राजी नहीं, किसी का दो खोला बंध रही होंगी तो गोबर क्यां नै गेर लेगी, नौकरानी लाणी पड़ेगी, मतलब कहण का साझी लाणा पड़ेगा गोबर गेरण खातर। दूध सब नै बढ़िया लागे, भैंस का गोबर कोई गेर कर राजी नहीं, घी सब नै बढ़िया लागे, भैंस आगे न्यार कोई नहीं गेरे। तो भाई अपणी अपणी बेटियां नै न्यू भी समझाया करो, जै तमनै घी दूध खाणा है तो भाई उसका भैंस का काम करण में भी कोई शर्म नहीं है, जिसका बंध रही है। बाकी इब तो गामां में भैंस कम में दिखे हैं, पहले आला तो काम में नहीं रह्या। अक भैंस राखते हो कई कई, एक भैंस राखे, अपणा दूध घर का हो जा, काम चल जा। फिर दही खाण नै जी करे, टिंडी घी खाण नै जी करे, देसी घी खाण नै जी करे, दूध पीण नै जी करे, तो थोड़ा बहुत काम करण में किसी शर्म। छोरी के करेंगी, पढ़ लेंगी अर लेवेंगी बैग, चाहे अस्पताल में 5000 की नौकरी करणी पड़ जाओ, भैंस का गोबर नहीं गेरेंगी। स्कूल में सारा दिन बाळकां में दिमाग खवा देंगी। चाहे 4000 रुपये मिलते हो स्कूल में, तो उन 4000 रुपया नै बैग में घाले रहेंगी, ना तो घरां देवे और ना काम करे। यू काम चल रहा है। ये इसी पढ़ी लिखी अनपढ़ हो रही हैं, जणु इननै तो बाळकां पै कदे सेवा करवाणी है कोन्या, ना इननै अपणे बाळक ब्याहणे, ना इननै आगे काम करणा। इसा फैशनेबल हो रही है ना, वहां पर तो नू पालिश क्यां नै उतर जा। कित भैंस के तूड़े में हाथ देवेंगी, कित बाखर मिलावेंगी। थोड़ा सा सब नै बदलना पड़ेगा, जब काम चालेगा, नहीं तो काम चाले कोनी। किसे के घर में जा लो, कित्ते जा लो, कित्ते ब्याह करवा लो, चाहे अगला लेफ्टिनेंट क्यों नहीं लाग रहा, फिर भी काम करणा पड़ेगा। लेकिन वा ए बात है, 5-5, 4-4 हजार रुपया पर जो अपणी छोरियां तै झोले ठुआ ठुआ कर नौकरी करवा, मैं तो उन न्यू कहूँ, किसे दिन के भी नहीं। सरकारी लाग रही हो ना, तो न्यू सोचो भी सरकारी नौकरी लाग रही है, बहुत बढ़िया पोस्ट पे है। स्कूलां में, प्राइवेट स्कूलां में छोरी जब पढ़ाण जावे है तो के ल्यावे है, 2-2, 2.5-2.5 हजार रुपया पर न्यू कहते म्हारी छोरी तो स्कूल में पढ़ावे है। बैंगण पढ़ावे थारी छोरी स्कूल में, सारा दिन तो हाथां में फोन रखे, रील देखे जा, बनाए जा, बॉयफ्रेंड बनाए जा। यू काम ज्यादा चल रहा है। माहौल नै देख कर सब बिगड़ गए, छोरे भी, छोरी भी, गेल्यां ये लुगाई भी बिगड़ रही है। इननै भी पाछै घाट ना लाइयो। माँ के कहवै कि मेरी बेटी काम नहीं करेगी, फिर तू के इसी तिसी कराण तै ही काम कर रही, तन्नै क्यों अपनी औलाद पाल के धर दी अगले के करम फोड़न खातर? या सोच बदल ल्यो। छोरा न्यू कहवैगा कि मेरा बहू आगी तो इब डांगरां नै मैं खोल कर नहीं ल्याऊं, या ही ल्याओगी। यू गलत बात है। छोरे नै भी काम करणा पड़ेगा और छोरी नै भी काम करणा पड़ेगा, जब जाके कुणबा चालेगा और माँ बाप राजी राखणे पड़ेंगे। जिस घर